जोरदार तालियां सुपरस्टार मेंबर ऑफ पार्लियामेंट श्री मनोज तिवारी जी के लिए। IBFA एकरा के हमनी के भोजपुरी में IFA अवार्ड कहल जाला। 5वां अवार्ड बाटे। एकरा में सिंगापुर में जे आइल बा यहाँ सबके हम मनोज तिवारी प्रणाम करतनी। आप सब लोग के स्वागत करतनी। सिंगापुर में भारतीय उच्चायुक्त जावेद भाई समय निकाल के आइल बानी, आपके बहुत बहुत स्वागत। संजय जायसवाल जी, आप लोग ही तो जानते नहीं जा कि ये मेंबर ऑफ पार्लियामेंट हैं, लेकिन एक संसद में ये हम सब सांसदों के ये नेता हैं, लेकिन फिर भी ये सारा काम छोड़ के सिंगापुर आइल वाला एक खातिर इनकर जोरदार ताली से स्वागत होके के चाहिए। इससे ज़्यादा हम कुछ कहल नहीं की चाहत। जो उपस्थिति बाटे यहाँ ऊपर से लेके सामने चेयर पे बैठल, पीछे, बीच में, बाएं, दाहिने, सब कोई न कोई बहुत अपने दुनिया में अपने हिसाब से अपन स्थान बना के यहाँ आइल बाटे। दूसर फिल्म इंडस्ट्री से भी लोग आइल बाटे, ऋतुपर्णा जी, जरीन, आप लोग भी जी आइली जा, आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। सनी देओल जी भी आवते बड़ा। एक बात आपको विनय जी हम बताएं जी, वास्तव में भोजपुरी लगभग 24 करोड़ लोगन के द्वारा बोलल जाए वाली भाषा बा। वास्तविकता ये बाटे कि जब जब हमनी के कहीं प्रोग्राम में जाली जा तो लगेला कि प्रोग्राम बाटे, फॉर्मेलिटी बाटे, लोग बैठल बा, लाइट बुताई तो हमनी के आइल जाई। पहली बार यहाँ लग रहा बा कि परिवार के बीच बैठल बानी। क्या बात है। तो भैया आई तैयारी करते हैं आगे की।